أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। حميم عين سين قاف كذلك يوحي إليك وإلى الذين من قبلك الله العزيز الحكيم له ما في السماوات وما في الأرض وهو العلي العظيم हामीम ऐं सीन क़ाफ। अहिड़े ई नमूने अल्लाह ज़बरदस्त ऐं दानाव तो ॾांहुं ऐं तोखां अॻु थी गुज़रियल रसूलनि ॾांहुं वही कंदो रहियो आहे। आसमाननि ऐं ज़मीन में जेकी कुझु बि आहे संदसि ई आहे। हू तमामु मथां ऐं तमामु वॾो आहे। تكاد السماوات يتفطرن من فوقهن والملائكة يسبحون بحمد ربهم ويستغفرون لمن في الأرض ألا إن الله هو الغفور الرحيم इजो था आसमान मथा फाटी पवन ऐं मलाइक पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कनि था ऐं ज़मीन वारनि जे हक़ में बख़्शिश जूं दुआऊं घुरंदा रहनि था। ख़बर हुजेव त बेशक अल्लाह गफ़ूर रहीम आहे। والذين اتخذوا من دونه أولياء الله حفيظ عليهم وما أنت عليهم بوكيل। जिन माण्हू उन खे छॾे पंहिंजा ॿिया मददगार बणाया आहिनि उन्हनि ते नज़रदारी कंदड़ बि अल्लाह आहे। तूं उन्हनि जो रखवालो न आहीं। وكذلك أوحينا إليك قرآنا عربيا لتنذر أم القرى ومن حولها وتنذر يوم الجمع لا ريب فيه فريق في الجنة وفريق في السعير। अहिड़ीअ तरह ई ऐ नबी असां तो ॾांहुं ही अरबी ज़बान वारो क़ुरान इन लाइ वही कयो आहे त जीअं तूं आबादियुनि जे मर्कज़ ऐं उन जे चौतरफ़ रहण वारनि खे ड्रेजारी ऐं मिड़ी गॾु थियण वारे ॾींहं खां खेनि ड्रेजारी जंहिं जे अचण में को शक ई कोन्हे। हिकिड़ो टोलो त जन्नत में वञणो आहे ऐं ॿियो टोलो दोज़ख में पवणो आहे। ولو شاء الله لجعلهم أمة واحدة ولكن يدخل من يشاء في رحمته والظالمون ما لهم من ولي ولا نصير। जेकॾहिं अल्लाह घुरे हा त उन्हनि सभिनी खे हिकिड़ी ई उम्मत बणाए छॾे हा पर हू त जंहिंखे चाहींदो आहे पंहिंजी रहमत में दाख़िल कंदो आहे ऐं ज़ालिमनि जो को बि वली ऐं मददगार कोन्हे। أم اتخذوا من دونه أولياء فالله هو الولي وهو يحيي الموتى وهو على كل شيء قدير। उहे भला खेसि छॾे ॿिया वली वरिता अथनि। वली त अल्लाह ई आहे। उहो ई थो मुअनि खे जहिड़ो करे ऐं हू हर शइ ते क़ादिर आहे।
وما اختلفتم فيه من شيء فحكمه إلى الله ذلكم الله ربي عليه توكلت وإليه أنيب तव्हां जो पाण में कंहिं बि मामले में को इख़्तिलाफ़ आहे त उन जो फ़ैसिलो अल्लाह खे करणो आहे। इहो ई अल्लाह त मुंहिंजो रब आहे, इन ते ई मूं भाड़ियो आहे ऐं इन ॾांहुं ई रुजू थियां थो। فاطر السماوات والأرض جعل لكم من أنفسكم أزواجا ومن الأنعام أزواجا يذرأكم فيه ليس كمثله شيء وهو السميع البصير आसमाननि ऐं ज़मीन जे ठाहिण वारो जंहिं तव्हां जे पंहिंजे ई जिन्स मां तव्हां लाइ ज़ालूं पैदा कयूं आहिनि ऐं इन रीत जानवरनि में बि जोड़ा बणाया अथई ऐं इन तरीक़े सां तव्हां जा कणे मां केच करे थो। इन जहिड़ी काइनात जी का शइ कान्हे, हू सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। له مقاليد السماوات والأرض يبسط الرزق لمن يشاء ويقدر إنه بكل شيء عليم आसमाननि ऐं ज़मीन जे खज़ाननि जूं कुंजियूं हुन वटि ई आहिनि, जंहिंजो चाहे रिज़्क़ कुशादो करे थो ऐं जंहिंजो घुरे तंग करे छॾे थो। खेसि हर शइ जो इल्म आहे। شرع لكم من الدين ما وصى به نوحا والذي أوحينا إليك وما وصينا به إبراهيم وموسى وعيسى أن أقيموا الدين ولا تتفرقوا فيه كبر على المشركين ما تدعوهم إليه الله يجتبي إليه من يشاء ويهدي إليه من ينيب हुन तव्हां लाइ दीन जो उहो ई नमूनो मुक़ररु कयो आहे जंहिंजो हुकुम हुन नूह खे ॾिनो हो ऐं जंहिंखे हाणे असां तो ॾांहुं वही वसीले मोकिलियो आहे ऐं जंहिंजो हुकुम असां इब्राहिम ऐं मूसा ऐं ईसा खे ॾेई चुका आहियूं। इन ई ताक़ीद सां त इन ई दीन खे क़ाइमु करियो ऐं इन मामले में धार धार न थियो। इहा ई ॻाल्हि त उन्हनि मुशरिकनि खे ॾाढी ॾुखी लॻी आहे जंहिं ॾांहुं तूं खेनि सॾी थो। अल्लाह जंहिंखे वणेसि पंहिंजे लाइ चूंडे वठे थो ऐं पाण ॾांहुं अचण जो रस्तो हू उन खे थो ॾसे जेको ॾांहुं सो वरंदो हुजे। وما تفرقوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم ولولا كلمة سبقت من ربك إلى أجل مسمى لقضي بينهم وإن الذين أورثوا الكتاب من بعدهم لفي شك منه مريب माण्हुनि जूं वाटूं जो जुदा थियूं त उहे वटनि इल्म अची वञण खां पोइ ई थियूं ऐं इन करे थियूं जो हुननि हिक ॿिए सां ॾाढाई करण पे घुरी। जेकॾहिं तुंहिंजो रब अॻे इहो कौल न ॾेई चुको हुजे हा त फ़ैसिलो हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं मुलतवी थियल आहे त संदन विच में कॾहिं को फ़ैसिलो कयो वञे हा। ऐं बेशक अॻियनि खां पोइ जेकी माण्हू किताब जा वारिस बणाया विया आहिनि से इन बाबति ॾाढे शक में पियल आहिनि। فلذلك فادع واستقم كما أمرت ولا تتبع أهواءهم وقل آمنت بما أنزل الله من كتاب وأمرت لأعدل بينكم
الله ربنا وربكم لنا أعمالنا ولكم أعمالكم لا حجة بيننا وبينكم الله يجمع بيننا وإليه المصير तूं ऐं नबी इन्हीअ दीन ॾे सॾींदो रह ऐं जीअं तोखे हुकुम ॾिनो वियो आहे उन्हीअ ते क़ाइम रहो ऐं उन्हनि माण्हुनि जी ख़्वाहिशुनि ते न हल ऐं चई छॾीन त अल्लाह जेको किताब नाज़िल कयो आहे मां उन ते ईमान आंदो आहे ऐं मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां तव्हांजे विच में इंसाफ़ करियां अल्लाह असांजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे असांजा अमल असां लाइ आहिनि ऐं तव्हांजा अमल तव्हां लाइ असांजे ऐं तव्हांजे विच में को बि झेड़ो कोन्हे अल्लाह नेठि असां सभिनी खे गॾु कंदो ऐं ॾांहुं सही सभिनी जो मोटणु आहे والذين يحاجون في الله من بعد ما استجيب له حجتهم داحضة عند ربهم وعليهم غضب ولهم عذاب شديد अल्लाह जे दीन खे क़बूल करण खां पोइ जेके माण्हू अल्लाह जे बारे में तकरार कनि था उन्हनि जी हुज्जतबाज़ी संदन रब जी नज़र में बेवज़न आहे ऐं मथनि ॾमर थियल आहे ऐं उन्हनि लाइ ॾाढो सख़्त अज़ाब आहे الله الذي أنزل الكتاب بالحق والميزان وما يدريك لعل الساعة قريب يستعجل بها الذين لا يؤمنون بها والذين آمنوا مشفقون منها ويعلمون أنها الحق ألا إن الذين يمارون في الساعة لفي ضلال بعيد इहो अल्लाह ई आहे जंहिं हक़ वारो ही किताब ऐं इंसाफ़ जी ताराज़ी नाज़िल कया आहिनि ऐं तोखे कहिड़ी ख़बर त फ़ैसिले जी घड़ी मतां अची सणाई थी हुजे जिन जो मथिस ईमान ई नाहे से त उन जे अचण लाइ तकड़ मचाए रहिया आहिनि ऐं जिन जो मथिस ईमान आहे उहे त उन खां डिॼंदा था रहनि ऐं ॼाणनि था त इन जो अचणु बरहक़ आहे ॿुधी छॾियो त जेके माण्हू उन जी घड़ीअ जे अचण जे बारे में शक जे करे अजाया बहस कनि था से गुमराहीअ में तमाम परे वञी पिया आहिनि الله لطيف بعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز अल्लाह पंहिंजनि ॿारनि ते ॾाढो महिरबान आहे जंहिंखे जेकी वणेसि सो ॾिए थो ऐं हू वॾी सघ वारो ऐं ज़बरदस्त आहे من كان يريد حرث الآخرة نزد له في حرثه ومن كان يريد حرث الدنيا نؤته منها وما له في الآخرة من نصيب जेको आख़िरत वारो फ़सुल तलबे थो असां उन जी पोख खे वधाए छॾियूं था ऐं जेको दुनिया वारे फ़सल जो तालबू आहे तंहिंखे दुनिया मंझाई था ॾेई छॾियूं पर पोइ उन जो आख़िरत में को बि भाङो नाहे أم لهم شركاء شرعوا لهم من الدين ما لم يأذن به الله ولولا كلمة الفصل لقضي بينهم وإن الظالمين لهم عذاب أليم भला उन्हनि माण्हुनि जा के अहिड़ा शरीक आहिनि छा जिन हुननि लाइ दीन जे क़िस्म जो को अहिड़ो तरीक़ो मुक़ररु कयो आहे जंहिंजी अल्लाह इजाज़त न ॾिनी आहे जेकॾहिं फ़ैसिले जी ॻाल्हि तय थियल न हुजे हा त उन्हनि जो मामिलो कॾो को निबेड़जी चुको हुजे हा बेशक उन्हनि ज़ालिमनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे
ترى الظالمين مشفقين مما كسبوا وهو واقع بهم والذين آمنوا وعملوا الصالحات في روضات الجنات لهم ما يشاءون عند ربهم ذلك هو الفضل الكبير. तो ॾिसंदे त उहे ज़ालिम पिया पंहिंजे के जे नतीजे खां डिॼंदा हूंदा ऐं इहो त आॾो अचणो अथनि होॾां जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया से जन्नत जे बाग़नि में हूंदा जेकी घुरंदा पंहिंजे रब वटि लहंदा इहो ई त वॾो फज़ल आहे. ذلك الذي يبشر الله عباده الذين آمنوا وعملوا الصالحات قل لا أسألكم عليه أجرا إلا المودة في القربى ومن يقترف حسنة نزد له فيها حسنا إن الله غفور شكور. इहा अथव उहा शइ जंहिंजी ख़ुशख़बरी अल्लाह पंहिंजनि उन्हनि ॿारनि खे ॾिए थो जिन ईमान आंदो ऐं अमल सालिह कया. ऐं नबी चवीन त मां इन्हीअ कम लाइ तव्हां खां को उजूरो कोन थो घुरां सवाइ अज़ीज़नि क़रीबनि जे मुहबत जे जेको बि भलाई खटंदो त असां उन लाइ मंझि अञा बि ख़ूबीअ जो वाधारो कंदासूं. बेशक अल्लाह ॾाढो बख़्शणहार ऐं क़दुरदान आहे. أم يقولون افترى على الله كذبا فإن يشأ الله يختم على قلبك ويمحو الله الباطل ويحق الحق بكلماته إنه عليم بذات الصدور. छा उहे चवनि था त इन्हीअ शख़्स अल्लाह ते कूड़ हयो आहे जेकॾहिं अल्लाह चाहे त तुंहिंजी दिलि ते मुहर हणी छॾे अल्लाह बातिल खे मिटाए छॾींदो आहे ऐं पंहिंजनि फरमाननि वसीले हक़ खे हक़ करे ॾेखारींदो आहे. हू सीननि जा लिकल राज़ बि ॼाणंदो आहे. وهو الذي يقبل التوبة عن عباده ويعفو عن السيئات ويعلم ما تفعلون. उहो ई पंहिंजनि ॿारनि जी तौबा क़बूल करे थो ऐं बुछड़ाइनि खे नज़रअंदाज़ कंदो रहे थो. तोणे जो जेको तव्हां कयो था सभु ॼाणे थो. ويستجيب الذين آمنوا وعملوا الصالحات ويزيدهم من فضله والكافرون لهم عذاب شديد. हू ईमान आणण वारनि ऐं नेक अमल करण वारनि जूं दुआऊं क़बूल थो करे ऐं पंहिंजे फज़ल मां खेनि अञा बि घणो थो ॾिए. बाक़ी काफ़रनि लाइ ॾाढी सख़्त सज़ा आहे. ولو بسط الله الرزق لعباده لبغوا في الأرض ولكن ينزل بقدر ما يشاء إنه بعباده خبير بصير. जेकॾहिं अल्लाह पंहिंजनि सभिनी ॿारनि जो रिज़्क़ कुशादो करे छॾे हा त ज़मीन में ॾाढी सरकशी कनि हा पर हू अंदाज़े सां जेतिरो चाहे थो नाज़िल करे थो. बेशक हू पंहिंजनि ॿारनि खां वाक़िफ़ आहे ऐं उहे निगाह में अथसि. وهو الذي ينزل الغيث من بعد ما قنطوا وينشر رحمته وهو الولي الحميد. इहो ई आहे जेको माण्हुनि जे नाउमीद थी वञण खां पोइ मींहुं थो वसाए ऐं पंहिंजी रहमत खे पखेड़े थो छॾे ऐं इहो ई साराह जे लाइक़ सरपरस्त आहे. ومن آياته خلق السماوات والأرض وما بث فيهما من دابة وهو على جمعهم إذا يشاء قدير.
ऐं आसमाननि ऐं ज़मीन जो पैदा थियण संदसि निशानियुनि मां आहे ऐं उहे साहदार बि जेके ॿिन्ही में पखेड़े छॾिया अथई वरी जॾहिं घुरे त खेनि मेड़े गॾु करे सघे थो وما أصابكم من مصيبة فبما كسبت أيديكم ويعفو عن كثير तव्हां ते का बि मुसीबत आई आहे त तव्हांजे पंहिंजे हथनि जी कमाईअ सबबा आहे न त तव्हांजा घणा ई गुनाह त हू हूअं ई नज़रअंदाज करे छॾे थो وما أنتم بمعجزين في الأرض وما لكم من دون الله من ولي ولا نصير तव्हां ज़मीन में उन खे पुॼी सघण वारा नाहियो ऐं न की अल्लाह जे मुक़ाबले में तव्हांजो को भर झलो ऐं मदद कंदड़ आहे ومن آياته الجوار في البحر كالأعلام إن يشأ يسكن الريح فيظللن رواكد على ظهره إن في ذلك لآيات لكل صبار شكور أو يوبقهن بما كسبوا ويعفو عن كثير ويعلم الذين يجادلون في آياتنا ما لهم من محيص संदसि निशानियुनि मां आहिनि उहे जहाज़ जेके समुंड में जबलनि वांगुरु था ॾिसजनि अल्लाह जेकॾहिं घुरे त हवा खे रोके छॾे ऐं उहे समुंड जे मथाछरे ते हिकु हंधि बीही वञनि इन में ॾाढियूं निशानियूं आहिनि हर उन माण्हूअ लाइ जेको हद दर्जे जो सब्र ऐं शुक्र कंदड़ आहे या घणनि ई गुनाहनि खां टारो कंदे बि रुगो संदन कुझु अमलनि जे करे ई खेनि ग़रक़ करे छॾे ऐं उन वक़्तु असांजे आयतुनि जे बारे में झगड़ो करण वारनि खे पतो पइजी वञे त उन्हनि लाइ त पनाह वठण जी का जाइ कान्हे فما أوتيتم من شيء فمتاع الحياة الدنيا وما عند الله خير وأبقى للذين آمنوا وعلى ربهم يتوكلون والذين يجتنبون كبائر الإثم والفواحش وإذا ما غضبوا هم يغفرون जेकी कुझु तव्हांखे ॾिनो वियो आहे इहो त रुगो दुनिया जे चंद ॾींहनि वारी ज़िंदगीअ जो ऐं माल मताव आहे ऐं जेकी कुझु अल्लाह वटि आहे इहो भलो बि आहे ऐं जटा वारो पिणु इहो उन्हनि माण्हुनि लाइ आहे जिन ईमान आंदो आहे ऐं पंहिंजे रब ते ई भरोसो कनि था ऐं वॾनि गुनाहनि खां ऐं बेहयाई वारनि कमनि खां पासो कनि था ऐं जंहिं वक़्तु कावड़ थी अचेनि त माफ़ था करे छॾीनि والذين استجابوا لربهم وأقاموا الصلاة وأمرهم شورى بينهم ومما رزقناهم ينفقون والذين إذا أصابهم البغي هم ينتصرون जेकी पंहिंजे रब जो हुकुम मञीनि था निमाज़ काइम कनि था ऐं पंहिंजा मामला हिक ॿिए जी सलाह मशवरे सां हलाइनि था जेको रिज़्क़ असां ॾिनो अथनि उन मां ख़र्च कनि था ऐं जॾहिं साणनि खां ॾाढाई कई वञे थी त मुड़ुस थी मुंहुं ॾियनि था وجزاء سيئة سيئة مثلها فمن عفا وأصلح فأجره على الله إنه لا يحب الظالمين बुराईअ जो बदिलो ओतिरी ई बुराई आहे पर जेको माफ़ करे छॾे ऐं ॻाल्हि खे ठाहे छॾे त उन जो अजुर अल्लाह ते आहे हुन खे त ज़ालिम वणंदा ई नाहिनि
ولمن انتصر بعد ظلمه فأولئك ما عليهم من سبيل إنما السبيل على الذين يظلمون الناس ويبغون في الأرض بغير الحق أولئك لهم عذاب أليم ولمن صبر وغفر إن ذلك لمن عزم الأمور ऐं जेकी माण्हू ज़ुल्म थियण खां पोइ बदिलो वठनि त उन्हनि ते का मयार कान्हे। मयार लाइक़ त उहे आहिनि जेकी ॿियनि ते ज़ुल्म था कनि ऐं ज़मीन में नाहक ॾाढायूं कंदा था वतनि। अहिड़नि माण्हुनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। ऐं जेको सब्र कंदो ऐं माफ़ करे छॾींदो त उहा वॾी हिम्मत वारी ॻाल्हि आहे। ومن يضلل الله فما له من ولي من بعده وترى الظالمين لما رأوا العذاب يقولون هل إلى مرد من سبيل ऐं जंहिंखे अल्लाह ई गुमराह करे छॾे त पोइ उनखे मदद ॾियण वारो अल्लाह खां पोइ ॿियो को बि नाहे। तूं ॾिसंदे त ज़ालिम जॾहिं अज़ाब ॾिसंदा त चवंदा छा हाणे वापसि थियण जी बि का वाट आहे। وتراهم يعرضون عليها خاشعين من الذل ينظرون من طرف خفي وقال الذين آمنوا إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا إن الظالمين في عذاب مقيم وما كان لهم من أولياء ينصرونهم من دون الله ومن يضلل الله فما له من سبيل तो ॾिसंदे त जॾहिं जहन्नुम जे साम्हूं आंदा वेंदा त ज़िलत सबब पिया झुकंदा वेंदा ऐं उनखे टेढी अख करे पिया ॾिसंदा। उन वक़्तु उहे माण्हू जिन ईमान आंदो हो चवंदा त असली खसारे में पियल त उहे आहिनि जिन अॼु क़यामत जे ॾींहुं पाण खे ऐं पंहिंजनि वास्तेदारनि खे बि खसारे में विधो आहे। ख़बरदार ज़ालिम माण्हू दाइमी अज़ाब में पवंदा ऐं संदन के बि मददगार न हूंदा जो खणी अल्लाह जे मुक़ाबले में संदन का मदद कनि। जंहिंखे अल्लाह गुमराही में विझी छॾे तंहिं लाइ त को चारो ई नाहे। استجيبوا لربكم من قبل أن يأتي يوم لا مرد له من الله ما لكم من ملجأ يومئذ وما لكم من نكير पंहिंजे रब जो हुकुम मञो हिन खां अॻु जो उहो ॾींहुं अची वञे जंहिंजे टरी वञण जी का सूरत अल्लाह पारां आहे ई कान। उन ॾींहुं तव्हां लाइ न की का पनाह वठण जी जाइ हूंदी ऐं न वरी तव्हांजी हालत खे बदिलाइण जी कोशिश करण वारो ई को हूंदो। فإن أعرضوا فما أرسلناك عليهم حفيظا إن عليك إلا البلاغ وإنا إذا أذقنا الإنسان منا رحمة فرح بها وإن تصبهم سيئة بما قدمت أيديهم فإن الإنسان كفور हाणे जेकॾहिं उहे माण्हू मुंहुं मोड़ीनि था त ऐ नबी असां तोखे मथनि को निगाहबान करे त न मोकिलियो आहे
तो ते रुगो ॻाल्हि पहुचाइण जी ज़िम्मेवारी आहे। इंसान जी हालत त इहा आहे त जॾहिं असां खेसि पंहिंजी रहमत जो मज़ो वठाईंदा आहियूं त उन ते फूंड में भरिजी वेंदो आहे, ऐं जेकॾहिं पंहिंजनि हथनि सां आंदल का मुसीबत थी कड़की पवेसि त ॾाढो नाशुक्रो थिए थो। लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्द यख्लुकु मा यशा यहबु लिमन यशाउ इनाथन व यहबु लिमन यशाउ الذكور أو يزوجهم ذكرانا وإناثا ويجعل من يشاء عقيما إنه عليم قدير। अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही जो मालिक आहे, जेकी चाहे थो पैदा करे थो, जंहिंखे वणेसि न्याणियूं थो ॾिए ऐं जंहिंखे घुरे पुट थो ॾिए, जंहिंखे चाहे पुट ऐं न्याणियूं गॾे थो ॾिए ऐं जंहिंखे घुरे संड थो करे छॾे। बेशक हू सभु कुझु ॼाणे थो ऐं सभु कुझु करे सघंदड़ आहे। وما كان لبشر أن يكلمه الله إلا وحيا أو من وراء حجاب أو يرسل رسولا فيوحي بإذنه ما يشاء إنه علي حكيم। कंहिं बि बशर जी इहा हैसियत न आहे त अल्लाह साणस रूबरू ॻाल्हाए। हा, बाक़ी वहीअ जे वसीले या पर्दे जे पोयां ॻाल्हि थींदी आहे, या वरी हू को पैगाम आणींदड़ मोकिलींदो आहे जेको संदसि हुकुम सां जेकी हू चाहींदो आहे वही कंदो आहे। बेशक हू मथां ऐं दानाव आहे। وكذلك أوحينا إليك روحا من أمرنا ما كنت تدري ما الكتاب ولا الإيمان ولكن جعلناه نورا نهدي به من نشاء من عبادنا وإنك لتهدي إلى صراط مستقيم صراط الله الذي له ما في السماوات وما في الأرض ألا إلى الله تصير الأمور। ऐं अहिड़ी रीत असां पंहिंजे हुक्म वारो हिकिड़ो रूह तो ॾांहुं वही कयो आहे। तोखे का ख़बर ई कान हुई त किताब छा थींदो आहे, ईमान छा हूंदो आहे, पर उन ई रूह खे असां हिकु रोशनी बणायो जंहिंसां पंहिंजनि ॿाननि मां जंहिंखे घुरूं वाट था ॾेखारियूं। बेशक तूं सिधी वाट ॾेखारीं थो, उन ई अल्लाह वारी वाट जेको आसमान ऐं ज़मीन जी हर शइ जो मालिक आहे। ख़बरदार, समूरा मामला अल्लाह ॾांहुं ई मोटणा आहिनि।